गुनगुन म्यूजिक। मोबाइल के नंबर अकेला सखी जाई पढ़े जब ट्यूशन बैठी पुले पहम के निरे खेला। अच्छा। सखी जाई पढ़े जब ट्यूशन बैठी पुले पहम के निरे खेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। कहीं सज के संवर के जाली तो हमार खींची के फोटो देखेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। का कहिए सखी। अच्छा। कबो आँख मारेला कबो देला किस रे। देखी के रहन ओकर बरेला खीस रे। कबो आँख मारेला कबो देला किस रे। देखी के रहन ओकर बरेला खीस रे। कबो कबो ता सड़क पाया के साइकिल हमार छेकेला। कबो कबो ता सड़क पाया के साइकिल हमार छेकेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। राजेश राज सखी हवे ओकर नाम रे। हमरे चक्कर में सोनू रहे सुबह शाम रे। राजेश राज सखी हवे ओकर नाम रे। हमरे चक्कर में सोनू रहे सुबह शाम रे। अजय अनुज अखिलेश हमरे नाम के लेटर लिखेला। टंडन ब्रजेश जितेंद्र हमरे नाम के लेटर लिखेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। हवे राजभर जी के लइका लिखी मोबाइल के नंबर फेंकेला। का कहीं सखी बड़ा मन बढ़ू हो।